ਮંત્રીਆਂ ਤੇ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦਰਮਿਆਨ ਹੋਈ ਮੀਟਿੰਗ ਇੱਕ ਵਾਰ ਮੁੜ ਤੋਂ ਬੇਸਿੱਟਾ ਨਿਕਲੀ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ ਆਗੂਆਂ ਨੇ ਇੱਕ ਹੋਰ ਵੱਡਾ ਐਲਾਨ ਕਰ ਦਿੱਤਾ ਸੂਚਨਾ ਦੇ ਕੇ ਕੇਂਦਰੀ ਮੰਤਰੀ ਅਤੇ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦਰਮਿਆਨ ਲਗਭਗ 4 ਘੰਟੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਮੇਂ ਦੀ ਚੱਲੀ ਮੀਟਿੰਗ ਉਪਰੰਤ ਕੇਂਦਰੀ ਫੂਡ ਸਪਲਾਈ ਮੰਤਰੀ ਪਿਊਸ਼ ਗੋਇਲ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਉਨ੍ਹਾਂ ਦੇ ਕਿਸਾਨ ਆਗੂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਬੜੀ ਸਾਰਥਿਕ ਗੱਲਬਾਤ ਹੋਈ ਹੈ ਪਿਊਸ਼ ਗੋਇਲ ਨੇ ਮੀਟਿੰਗ ਉਪਰੰਤ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਕਿਹਾ ਕਿ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਨੇ 5 ਸਾਲ ਦਾ ਕੰਟਰੈਕਟ ਕਰਕੇ ਕੁਝ ਫਸਲਾਂ ਤੇ ਐਮਐਸਪੀ ਦੇਣ ਦੀ ਗੱਲ ਹੋਈ ਹੈ ਉਨ੍ਹਾਂ ਕਹਿ ਕੇ ਅਗਲੀ ਮੀਟਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁਝ ਅਹਿਮ ਹੋਣ ਦੀ उम्मीद है, है बड़े अच्छे माहौल में किसान संगठनों ने नेताओं ने माननीय कृषि मंत्री जी ने और पंजाब सरकार ने बहुत ही एक इनोवेटिव आउट ऑफ द बॉक्स आइडिया पे चर्चा की है कि सरकार की प्रमोटेड जो कोऑपरेटिव सोसाइटीज है चाहे वो एनसीसीएफओ नेशनल कंज्यूमर कोऑपरेटिव फेडरेशन नेफेड, ऐसी संस्थाओं द्वारा जो किसान अपना क्रॉप डाइवर्सिफाई करके या तो तुर दाल बनाए उड़द दाल बनाए मसूर की दाल बनाए या मक्का बनाए उनको पांच साल के लिए एक कॉन्ट्रैक्ट करके एनसीसीए और नेफेड गारंटी करेगा कि अगले पांच साल तक जो भी क्रॉप डाइवर्सिफाई करके ये चार प्रोडक्ट्स बनाएगा चार उत्पादन खेती के करेगा उसको ये संस्थाएं एमएसपी पर खरीदेगी कोई क्वांटिटी की लिमिट नहीं होगी एक पोर्टल बनाया जाएगा वैसे डेटा तो ऑलरेडी है कौन किसान कितने जमीन पर क्या खेती कर रहा है उससे स्वाभाविक तौर से पता लग सकता है कौन डाइवर्सिफिकेशन करता है और पांच साल की का करार कॉन्ट्रैक्ट किया जाएगा नेफेड और एनसीसीएफ द्वारा जिससे जो भी किसान ये डाइवर्सिफाई करे उससे पंजाब की खेती भी बचेगी पंजाब का वाटर टेबल भी ठीक होगा पंजाब की बंजर जमीन जमीन बंजर होने से बचेगी ऑलरेडी काफी स्ट्रेस में है पंजाब की जमीन किसानों की आमदनी भी बढ़ेगी और उनको सुनिश्चित होगा कि जो भी उत्पादन है वो एमएसपी पर नेफेड और एनसीसीएफ खरीदेगी इसी के साथ साथ हम चाहते हैं कि कॉटन पुनर्जीवित हो पंजाब फिर एक बार कॉटन की खेती में कापूस की खेती में अपना प्राथमिक स्थान ले तो जो भी किसान कॉटन की खेती भी पुनर्जीवित करता है शुरू करता है फिर से उनके लिए भी कॉटन कॉरपोरेशन ऑफ इंडिया इसी प्रकार का एक पांच साल का करार करेगी लीगल एग्रीमेंट करेगी और वो पांच साल तक जो भी उत्पादन इन खेतों से आएगा डायवर्सिफिकेशन करने के माध्यम से या पुनर्जीवित करके कॉटन के खेतों से उसको पांच साल के लिए एम पर जो सी द्वारा निर्धारित एमएसपी होते है उस पर खरीदने का एक प्रस्ताव सामने आया है किसान संगठनों ने, ने बताया कि वो यहाँ पर इस पर निर्णय ले नहीं पा लेने के बदले कल सुबह तक ਹਮੇ ਆਪਣਾ ਨਿਰਣੇ ਬਤਾ ਉਤੇ ਹੀ ਕਿਸਾਨ ਆਗੂ ਨੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹੋਏ ਕਿਹਾ ਕਿ ਹੁਣ ਦੁਬਾਰਾ ਮੀਟਿੰਗ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਜਾਵੇਗੀ ਸਗੋਂ 21 ਫਰਵਰੀ ਨੂੰ ਦਿੱਲੀ ਵੱਲ ਕੂਚ ਕੀਤਾ ਜਾਵੇਗਾ ਮੇਰੀ ਬੇਨਤੀ ਆ ਕਿ ਅਜੇ ਕਰਜ਼ੇ ਵਾਲੀ ਗੱਲ ਤੇ ਡਿਸਕਸ਼ਨ ਬਾਕੀ ਆ ਔਰ ਬਾਕੀ ਸਾਰੀਆਂ ਮੰਗਾਂ ਤੇ ਹਜੇ ਗੱਲਬਾਤ ਦੇ ਫੈਸਲਾ ਕੀ ਹੁੰਦਾ ਉਹ ਬਾਕੀ ਆ ਐਮਐਸਪੀ ਵਾਲੀ ਗੱਲ ਤੇ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਸਤਾਵ ਆਇਆ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਮੰਤਰੀ ਰੱਖ ਕੇ ਗਏ ਆ ਇਹ ਗੱਲ ਹੈਗੀ ਆ ਇਸ ਕਰਕੇ ਆਪਾਂ 19 ਤੇ 20 ਨੂੰ ਇਹਦੇ ਤੇ ਵਿਚਾਰ ਕਰਨੀ ਆ ਕੇਂਦਰ ਕਹਿੰਦਾ ਅਸੀਂ ਵਿਚਾਰ ਕਰਨੀ ਆ ਉਹ ਸਮਾਂ ਲੱਗ ਜੂ ਨਹੀਂ ਤਾਂ 21 ਤਰੀਕ ਨੂੰ 11 ਵਜੇ ਸ਼ਾਂਤਮਈ ਢੰਗ ਨਾਲ ਦਿੱਲੀ ਜਾਣ ਦੀ ਤਿਆਰੀ ਆ ਅਸੀਂ ਸਰਕਾਰ ਕੋ ਵੀ ਅਗਰੇ ਕਰਾਂਗੇ ਵੀ ਨਹੀਂ ਤਾਂ ਫਿਰ ਸਾਨੂੰ ਦਿੱਲੀ ਜਾਣ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ ਆਰਾਸ ਇਹ ਰੱਖਦੇ ਆਂ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਦਿਨਾਂ ਵਿੱਚ ਮਸਲਿਆ ਦਾ ਹੱਲ ਦੂਜੀ ਮੰਗਾਂ ਹੋਣ ਦੂਜੀ ਮੰਗਾਂ ਤੇ ਹੁਣ ਹੋ ਜਾਊਗਾ ਤੁਸੀਂ ਮੈਸੇਜ ਕਿੱਦਾਂ ਪਹੁੰਚਾਓਗੇ ਸੈਂਟਰ ਤੱਕ ਮੈਸੇਜ ਕਿੱਦਾਂ ਪਹੁੰਚਾਓਗੇ ਤੁਸੀਂ ਕਿੱਦਾਂ ਪਹੁੰਚਾਓਗੇ ਉਹਨਾਂ ਤੱਕ ਕੱਲ ਵੀ ਪੀਸੀ ਹੋ ਜਾਣੀ ਆ ਜੀ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਵੀ ਹੋ ਜਾਣੀ ਪਰਸੋ ਵੀ ਹੋਣੀ ਆ ਜੀ ਮੈਂ ਪ੍ਰੋਪੋਜ਼ਲ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਲੱਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਪ੍ਰੋਪੋਜ਼ਲ ਠੀਕ ਲੱਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖੋ ਜੇ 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 ਸਾਨੂੰ ਠੀਕ ਲੱਗਿਆ ਹੁੰਦਾ ਅਸੀਂ ਅਨਾਊਂਸਮੈਂਟ ਕਰ ਦਿੰਦੇ ਅਸੀਂ ਉੱਤੇ ਚਰਚਾ ਕਰਨੀ ਆ ਕੀ ਕੀ ਠੀਕ ਆ ਕੀ ਨਹੀਂਗਾ ਚਰਚਾ ਕਰਕੇ ਇੱਥੇ ਫੈਸਲਾ ਲੈ ਸਕਦੇ ਜੰਦੇਰ ਸਾਹਿਬ ਜੇ ਬਾਕੀ ਬੰਦੇ ਐਕਸੈਪਟ ਕਰਦੇ ਐ ਪ੍ਰੋਪੋਜ਼ਲ ਠੀਕ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਦਿੱਲੀ ਜਾਣ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੋਪੋਜ਼ਲ ਹੈ ਉਹ ਸਟੈਂਡ ਕਰਦਾ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਸਵਾਲ ਪਲੀਜ਼ ਰੁਕ ਜਾਓ ਪਹਿਲਾਂ ਦੋਸਤ ਜੀ ਸਵਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਤਾਂ ਕਲਡਲੀ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਛੋਟਾ ਵੀਰ ਬਣ ਕੇ ਨਾ ਬੋਲੋ ਭਈ ਹਰਿਆਣੇ ਵਾਲੇ ਕਿ ਸਾਡੇ ਵੱਡੇ ਲੀਡਰਸ ਨੇ आगे आगे। हमारे दोनों सीनियर लीडर्स सरदार जगजीत सिंह डल्लेवाल जी सरदार श्रवण सिंह पंदेर जी ने आपको बता ही दिया है मीटिंग के बारे में सारी चीजें हम तो ये तमाम हरियाणा पंजाब के तमाम साथियों से ये आग्रह करना चाहते हैं कि 19 को और 20 तारीख को हम अधिक से अधिक संख्या में जो मोर्चे खनौरी बॉर्डर पे और शंभू बॉर्डर पे लगे हुए हैं वहाँ पे अधिक से अधिक संख्या में पहुंचे और खासकर हरियाणा के किसानों से हमारा विशेष आग्रह है कि जो ये दोनों फोरम संयुक्त किसान मोर्चा राजनीतिक और किसान मजदूर मोर्चा जो इस आंदोलन का नेतृत्व कर रहे हैं उनके अनुसार जो रणनीति तमाम किसान भाइयों के साथ साझा करी जा रही है समय समय पे उसी रणनीति के साथ हम आगे बढ़े और हमारी जीत निश्चित तौर पे होगी तो हमारी यही प्रार्थना है खासकर हरियाणा के किसान भाइयों से ਜੇ ਉਹ ਅਗਲੇ 2 ਦਿਨ ਅधिक से अधिक संख्या में खनोरी और शंभू बॉर्डर पे पहुंचे। सौदादिए कि इस मीटिंग दे विच पहला ही केंद्रीय मंत्री नु सौंपे पत्र ते चर्चा हुई। किसान आगुआ ने इस मांग पत्र दे विच मांग कीती है कि एमएसपी दी कानूनी गारंटी, डॉक्टर स्वामीनाथन कमीशन दी रिपोर्ट, किसानन ते मज़दूरन दी संपूर्ण कर्जा मुक्ति, किसान ते खेत मज़दूरन ले पेंशन लखीमपुर खरिदा मामला अते आंदोलन दौरान शहीद होए किसान दे परिवारन नु मुआवज़ा ते नौकरियां ते और कई मांगा नु लेके उन ਤੇ ਬਲੋ ਅੰਦੋਲਨ ਦਾ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ ਜਿਸ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਚੌਥੀ ਬਾਰ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈਆ ਪਰ ਇਹ ਮੀਟਿੰਗ ਵੀ ਬੇਸਿੱਟਾ ਨਿਕਲੀ ਹਕੀਕਤ ਟੀਵੀ ਪੰਜਾਬੀ ਲਈ ਬਿਊਰੋ ਰਿਪੋਰਟ